ए सब का एम थरुटे मन खोली के कहि दियो मो तुमको भलो पाए अजर बेकारिया लोक तुम गोटे बेकारिया लोक माने तुमको कौ छुआ पिला देखि दिला काबे कहि दो मो भलो पाए कहि दो अबे ए भगवान पाटी जाई छथि कोन गेफा मारिबा पई अरे अपकांड कालिदास खाली तुमे तांकर आखि ठाररु बुझी पारिबो ए केमेति ठारिबी एमिति ठारी देले बुझी पारिबो खाली तुमे जाईकरी हग कर दियो ए हग माने कोन रे तुमे जीवन रे तुमे खाली जाके जाबुटी की धर दियो धरबी बस हां ए सब का कोनिला अरे को ना थरुटे मन खोली के कहि दियो मो तुमको भलो पाए चातरे देखि बुझे तमे एते भलो बोली मु जम्मा ए सब का मु जमारू खराब नुआ अरे मो भी गोटाए मनीष मोर भी मन अछि मोर भी हृदय अछि अछि ना चातरे मते जे समय जट मुसा बुझे छथि से समय मु मते तमको भलो पाए चारिटा अक्षर सामने को ना भलो पाए माने मु मते तमको भला पाए माने पाए मारन की भाग्य रे जट मोर सी तो भलो पाए बोली कहिला तुमे काई की कानी घोड़ा की छाटी होछ अरे केमिति छाटी रहबी अरे जो दिन ठारू जमा दे को देखली सही दिन ठारू छला एक तरफा भलो पाउ माने वन साइड लव अजी से भलो पाउचंती मु भलो पाउचे दे जण को भलो पाउचे भलो लाव केमिति छाटी ए सब का अरे को होला हेलो वासंत दशमत मंच अरे आसो अरे तुम्हें भलो पाउछ मु भलो पाउछ दे जण को भलो पाउछ भलो पाइबारे लाज करिबारे कोन अछि हां सास्कृतिक विशेष मु मध्य अनेक समय अपेक्षा करछि तम पाउ बंद थरे बांधे हबो अरे काहे डेरी करू छ आसना ये सब का हमरे मु हां श्रीबी ए मोर विशाल वंदन रे तुमको छंदी देबा होई जाउछि अरे आसना साथी ए लाज करू छला कोन बा एला तुम्हें भलो पाउछ मु भलो पाउछ भलो पाइबारे लाज करिबारे कोन अछि आसना कोन होला मु सपणी एठी तांको सामने रे नाय मत भारी लाज मार ए बेटा अरे चल अरे चल बे कोरे एठू चल आज्ञा मोटी के देखंती चल सला केते परिश्रम निरोल आकाश ए निरोल आकाशर नील छाई तले केवल तुम्हें आओ मु अस सबका अरे विशाल वंदन रे तुमको छंती देबा पई चाहूछि साथी अरे आसना आ मोर मते खर्च नहीं तम बाबंदरे बांधे पई अरे डेरी का अनेक व्याकुल है सबका आसना ए सबका काहे डेरी करूछ अरे पाको को आस अरे निजे कोन भाबुचो आ देखिबा तो होचो हम राज्य सामान्य सेनापति आ एमे देखिबाले आम कर चाकर कहले मत जमार अतप्ति हबनी आ तते पुरी मु बल भाबी ना जमार नो सबका मनराज अबे तू जति मोर न हेबो केबे काहारी हेबा पाई देबिनी ए तू केवल मोर कोन कहलो ओ तो घर ओइ ठा कुकुर अरे हां कहबा करे तू जाम कर ओइटा क्या ए चटो ओइ ठा खाइछु ना हां ना खाइछु बे वो विज्ञान खाइ मने पका ओइ ना ओइटा खाइ ना अबे पचार एठारे जेते जन अछंती समस्त को पचार समस्त गोटाए ओइठा खिया एमिति पिटा पिटी बे पिटरू छालो बाहर कर दे काको आपण गड़ पाई मते ओइटा क्या कहले लोकन को कहबे नहीं अबे खीरा ओइठा नीरा ओइठा जगन्नाथ को महाप्रसाद भी ओइठा केमति खइता बो सेते तो गाई पेटरो बाहरिला ओ गाईटा ठिया हे गले आपे आपे खीरटा बाहरी पड़ू मु निजे देखि छिबा बाछुरीटा ओइठा कला परे खीरटा बाहरी खीर कोन ओइठा कहे ना मिठा नहे ना कई पीला समस्त पीछन नीरो
ନୀର ମାନେ ପାଣି ସେଇଟା ତ ନଲକୂପ ଭିତରୁ ବାହାରିଲା ଆଉ ଏଇ ନଈ ନାଳ ଝରଣା ପୋଖରୀ ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ତୁଠରେ ମୁଖ ପକାଳନ୍ତି ହଁ, ମଧୁଆ ଦିଅନ୍ତି। ପାଣି କଣ ଏଇଠା ହେଉନି ଏଇଠା। ମିଠା ଅଛି ନା ନାହିଁ ପ୍ରବଳ ଅଛି। ଆଉ ସେଇ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ସେଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମହାପ୍ରସାଦଟା ଅଇଠା ହେଲା ପରେ ତିଆରି ହେଇଥାଏ ନିର୍ମାଲ୍ୟ ଆଉ ସେଟା ଗୋଟେ ମିଠା ନୁହେଁ ସେଠି ତ ଭରପୁର। ନା ଅଇଠା ନୁହେଁ ଆଉ କ୍ଷୀର ଅଇଠା ନୀର ଅଇଠା ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମହାପ୍ରସାଦ ଅଇଠା ଏଇନା ମସଲାଟା ଖାଇବି କୁକୁର ଆପଣ କୁକୁର ଇଏ କହିଲା ଇଏ କହିଦେଲା ଆପଣ କୁକୁର ହଁ ଆଁ? ମୁଁ ଗୋଟାଏ କୁକୁର ଓ ଓ ଓ ଓ କଲିଆ କଲିଆ ଓ ଓ ଓ ଓ କଲିଆ କଲିଆ ଏ କୁକୁରଟା ପାଗଳ ହେଇଯାଇছে ପାଗଳ ଆଉ କୁକୁରଟା ପାଗଳ ହେଲା ପରେ କଣ করে ଜାଣିଛୁ ତୋ ପରି ଏତେ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ମାନଙ୍କର କଞ୍ଚା ମାଂସ ଝୁଣି ଝୁଣି ଖାଇଛ ହାଲୋ ହୁଳା ହୁଳି ପକେଇବା
ଏମାନେ ରାକ୍ଷସ ରହିଯା ବେ ରହିଯା କେବେ ଶଳା ଏ ବୁଆ ବାବା ଆରେ ଭଲ ବୋଲିଂ କରୁଛୁବେ ସଲା ଗୋଟିଏ ବଲରେ ଷ୍ଟମ୍ପଟା ଉଡେଇ ଦେ ମାରା କୋଉଠୁ ଶିଖିଲୁ ଏ ବୋଲିଂଟା ବେ ତ କୋଚଟାକୁ ମାନିବାକୁ ପଡିବ ଆବେ ତତେ ଟିକେ ରାଜ ମାନିବେ ଏ ନିରଜୁତ ପ୍ରତି ଏପରି ଅତ୍ୟାଚାର କରୁଛୁ ବାଘ ହଁ ମୁଁ ଗୋଟେ କଞ୍ଚା ମାଉଁସ ଖିଆ ବାଘ ଏ ବାଘଟା ଯେତେବେଳେ ହରିଣ ପଛରେ ଧାଇଛି ମାନେ ଏ ହରିଣକୁ ଶିକାର ନ କଲା ଯାଏ କେବେ ବି ଶାନ୍ତିରେ ରହିବନି ଆଚ୍ଛା ମରିବୁ କଣ କହିଲୁ ମାରିଦେବି ତୁ ପୁଣି ମତେ ମାରି ଏଇନେ ମୁଁ ତୋତେ ମାରିଦେବି ଆବେ ମରିବୁ ମୁଁ ମତେ ପଛ ନୁହେଁ ତା ଯା ସତ୍ୟ ପରୀକ୍ଷା ମରିବୁ ବେ